रास्ता में पूछे बनिस। अगर रास्ता में पूछबे त तो कुछ खात पियत हो तो लान देबे गा बबा गा। गुड़ाखू करथो? हाँ। माखुर खाथो? हाँ। दुनिया में कोन बीड़ी पीथे? कहिथे माई लोगन बीड़ी पीथे रे। पीथे भी एक एक झन। एक एक झन पीथे भी। हाँ। ये संसार में दार भात कोन नहीं खाए? दार, हाँ तो कुछ ला नहीं खाओ कथे तो। गुड़ाखू करथो, उहू, माखुर खाथो, उहू, गुटखा खाथो, उहू, बीड़ी पीथो, उहू, दार भात खाथो, उहू, करथे। इंदल, हाँ? आज तो भंडारा देना है। देना है। सगा मन ला खवाना है। सगा मन ला। तो एक काम कर बेटा। का काम? अभी तो बस 2 घंटा लेट है। हाँ। तैं सीधा घर जा। सीधा घर जाऊं? हाँ। अउ डहार में रुक रही तहान चेक के उतरहूं। बाही नहीं मारबे का? बाही मारे तहान नहीं टेढ़ गया गे। यार, जोन रस्ता में ना जल्दी पहुंचबे। ओहो, शॉर्टकट में। शॉर्टकट में। अउ जाके ना मोर दाई से ना 5000 रुपया लेगबे। 5000? अउ 3000 के बइला लानबे। 3000 के बइला कड़क। अउ 2000 रखे रहिबे। 3000 के बइला कड़क रही। बइला? ए, छोटे छोटे बछवा मन 5000, 10,000, 15,000। अरे। 3000 में बइला पाबे। बइला नहीं कहा तो का? हाँ। कुकरी, बड़े गोड़ के कुकरी। ओहो, ओ बोदबोदो कुकरी। हाँ, कइसे रेंगथे? ओ बड़का बड़का गोड़ के। हाँ। ओ, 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 ओ करत हे। हाँ, हाँ। ओ जा। कुकरी। हाँ, जा बेटा, जा। हाँ, ठीक है। जा। जा। रतो, जतकी बेरा लेकर घर में गे हन, एको शब्द ओला गोठियाए हस? नहीं। हैं? जतका बातचीत करे, मैं करे हूँ। हाँ, हाँ। हैं? हाँ। वो बेचारे ल मैं छोड़ के चल देहूँ, ओला कतेक ला भूख लागी, प्यास लागी, चक्कर आही, कछु लागी, तोला गोठियाही? मैं नहीं हूँ। नवा नवा शरमाथे गा, नहीं गोठियाए। तो? जोन बुता बर ते मोला भेजत हस, ओ बुता ले ते करबे, जा, मैं रेंगा के लिहों ने, जा। ए, जा। अरे, तोर काकी संग ते जाबे तो फोभी, धन मैं जाहूँ तो फोभी। तो मैं आदमी नो हूँ? होथस, लेकिन जा। मोला पूछन दे। मोला पूछबे? वो पूछ के नहीं जाहूँ का जी? हाँ, का पूछबे जी? हाँ, मैं जात हूँ के कहि के जाहूँ मैं यहाँ। हाँ, ले जा। हे वो। हाँ बाबूजी। अउ बेटा हर कहत हे, ते खाना पीना के जुगाड़ करबे बाबूजी, ते घर चल दे। अउ हमन 4 बजे बस में आबो कहत हे, त जाओ। तुहर बेटा कहत हे, अउ घर में काम हे, जावन बाबूजी। नहीं जाओ, मोला शरम नहीं लागे, नहीं कतीस। तुम्हारे बेटा कहाँ के जाओ, बाबूजी। ना बाबूजी कहत हे। काका, वो कहत हे, तो जतका बेर बातचीत करे हूँ, तुमरे संग में बातचीत करत हूँ, देखा देखा तुमरे संग में होत हे, अउ मोला तुमन छोड़ के चल दू, तो मैं कैसे करी हूँ? उमन करे तो बातचीत नहीं करे हूँ। हाँ, हाँ। नहीं बने, उमन ला भेज दो कहीं, जा। मोला भेज दो कहीं। हाँ, उमन ला भेज दो। ठीक है, तेरे आगे आबे। हाँ। मैं व्यवस्था कर रहा हूँ। हाँ, जा। हाँ। हैं? मैंने सुने के? सुंदर है। सुंदर है। जा। सुंदर है। जा, जा। जात हूँ। जा बेटा। जात हूँ। जा। आत हूँ। या। जात हूँ। जात हूँ। हाँ, जा। आत हूँ। ओ। जात हूँ। जा बेटा। ए, आता तो। डहार में नहीं गोठियाबे, हाँ? नहीं गोठिया। नहीं, शरमाही रे, नहीं गोठियाबे। शरमाही। जात हूँ। हाँ, ले जा। आत हूँ। जात हूँ रे। जा। अउ सही बात है, जतका बेरा ले ओकर घर गए हूँ, मैं ओसे बातचीत नहीं करे हूँ। अउ मैं लोगन के जाते हुआ पहले तो मोला बात नहीं करे, मोला चला पहले बात करना पड़ही। कस वो, नहीं सुनस? हाँ जी, बतावा जी। का नाम है तोर? मोर जमना नाम है जी। जमना? और कतका पढ़े हस? 12वीं। 12वीं? अभी 2 घंटा बस लेट में है, तो बस स्टैंड में कहीं थेरियल बचावे पीबे? हाँ, चला ना, पीबो, अच्छा, चला। चला, चला। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ये सजन, ये सजन, ओढ़ा दे मोला चुनरिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। रात चम चम चमके चननिया, रात चम चम चमके चननिया। ए सजन, ए सजन, ओढ़ा दे मोला चुनरिया। ए सजन, ए सजन, ओढ़ा दे मोला चुनरिया। चम चम चमके चननिया, रात चम चम चमके चननिया। ए सजन, ए सजन, ओढ़ा दे मोला चुनरिया। ए सजन, ए सजन, ओढ़ा दे मोला। संगवारी मोर, लेकिन कस हावे तोरे नैना, नैना के बान मारे। पतली कमरिया तोर, कोयली कस हावे तोरे मैना, मैना ते मान जा रे। संगवारी मोर, मिर्गी कस हावे तोरे नैना, नैना के बान मारे। पतली कमरिया तोर, कोयली कस हावे तोरे नैना, नैना ते मान जा रे। मोरे आँखी आँखी झूले सुरतिया, मोरे आँखी आँखी झूले सुरतिया। ए सजन, ए सजन, ओढ़ा के मोला चुनरिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया, उड़ा के ले आ चुनरिया। गंगा। हाँ बाबा। बेटा, देख तैं ओ दिन मोर कहा ला माने, आज मोर परमात्मा के आशीर्वाद स्वरूप तोर कोख ले एक बालक के जन्म होगे, ये संसार म आगे, भवसागर म आगे। बेटा, अगर तैं मोर कहा ला ओ दिन नइ मानते, त न जाने ये बालक के का होतिस, एकर अस्तित्व का होतिस, अउ तोर का होतिस। बेटा, एक दिन अइसने रहिस, जेमा तैं एक घर के बेटी रहे। एक समय अइसे रहिस, जो घर के तैं बहू बने, ओकर दोनों ला पार करके आज तैं माँ बन गेस बेटा, माँ। संसार म सबसे बड़ा शब्द हे, पहला शब्द हे माँ शब्द हे। एकर ले बड़े शब्द नइ हे बेटा ए संसार म। काबर जानथस? आज तैं भाग्यशाली हस, गुणवंती हरस, तो आज तैं माँ कहे के हक ला पागे हस। उही नारी ला पूछ, जेकर कोख ले अभी भी सुन्ना हे, ओला कथे बांझ। नारी के सबसे अभिश्राप शब्द कहा जाए, नारी के बांझ। अरे बेटा, जतके बेरा ओला बांझ कहिके पुकारा जाए, तो नारी के का हाल होथे? ओकर हृदय हर टुकड़ा टुकड़ा हो जाथे, करेजा हर छलनी छलनी हो जाथे। अउ भगवान ला कथे कि काश भगवान, ये शब्द ला सुने के पहले तैं मोला मार काबर नइ डाले? मैं तोर काय बिगाड़े रहेंव, त आज तैं मोला बांझ कहलवात हस। लेकिन मोर परमात्मा के आशीर्वाद देख, आज तैं माँ बन गेस बेटा। भगवान से तैं बारंबार विनती करबे, तोर ऊपर बहुत बड़े छत्र छाया बना के रखे भगवान हर। आज अतेक बड़े बांझ शब्द ले तोला विमुक्त कर दिसे अउ तोर जिंदगी म एक नवा अंजोर, जेकर सहारा तैं अपन के जिंदगी ला तैं जी सकत हस। हाँ बाबा। लेकिन बेटा, एक बात हवय, जेन ला मैं तोला अब्बड़ दिन होगे मैं तोला बताना चाहत रहेंव, कहना चाहत हंव, लेकिन ओला मैं चाह कर भी नहीं बोल सकत हंव। का बात हे बाबा? बेटा, मैं तोर बालक के भविष्य ला देखत हंव, तो मानो अइसे लगत हे कि एकर जिंदगी हर चौबीसों घंटा एक अंधकार म बीतही, तइसने लगत हे। बाबा, कइसे बात बोलथस बाबा? का होगे मोर बेटा ला? नहीं बेटा, तोर लइका ला काहीं नहीं होय हे। तो? गंगा, ये उचित नहीं हे कि एक बाप ला एक बेटी से ये कहना, लेकिन का कहंव, मैं मजबूरी म हंव, तैं मोला गलत झन समझबे गंगा। तैं कइसे बात बोलत हस बाबा? हाँ बेटा। साफ साफ बोल ना बाबा, का बात हे? बेटा, अगर हो सकत हे तो ये बालक ला लेके चल दे, ओकर बाबूजी के हवाले कर दे। बाबा नहीं, अइसे मत बोल बाबा, अइसे मत बोल। मैं मर जाहूं बाबा, मैं मर जाहूं, एकर बगैर जी नहीं पांव बाबा। ए मोर जिए के सहारा हे बाबा, एला मोर से अलग मत कर बाबा। मैं तोर दुखड़ा ला समझ सकत हंव गंगा, काबर ते एक माँ हरस। संसार के हर माँ यही चाहत हे कि ओकर हृदय के टुकड़ा हा, ओकर कलेजे के टुकड़ा हा ओकर समीप मा रहे, ओकर छत्र छाया मा पले बढ़े, ओकर गोद मा खेले कूदे। लेकिन बेटा, अपन आप ला ते देखत हस, ये बालक ला ते नहीं देखत हस। बाबा। हाँ। मोला ये दिन दिखाय बर ते मोला बचाय रहे बाबा, मोला वो दिन मरे दे रहिते बाबा। नहीं बेटा। ए गंगा, मैं तोर कोख ला गुनहगार नहीं समझत हंव रे। ई बालक हर भाग्यवान हे, जो तोर जइसे महतारी के कोख ले जन्म लिसे। गंगा, बेटा, जब ये बालक ह छोटे से लेके बड़े होही, पढ़ही लिखही, ओकर संगी संगवारी बनही, तो ये बालक ला काय कही जानथस बेटा? नाजायज कही। नाजायज कही बेटा एला। ओकर संगी संगवारी कही, तोर बाप के का नाम हे? तब वो बालक काय जवाब दिही बेटा? बेटा, ये संसार के हर नारी हर अपन के लइका खातिर अपन आप ला कुर्बान कर सकत हे। धन्य हे मोर भारत देश के नारी, ओ मन ला सत सत नमन हे मोर। अपन के औलाद पाए खातिर वो भिखारन घलो बन सकत हे, सब कुछ दे सकत हे, लेकिन का बेटा, ते ओला बाप के नाम दे सकबे गंगा? बाबा। हाँ, बता बेटा, ते ओला बालक के बाप के नाम ते दे सकबे? नहीं ना, ओकर पाय का तो बेटा, ये देख फूल जइसन बालक हे, एकर हंसी खुशी जिंदगी ला ते बर्बाद मत कर गंगा, एला ले जा, ओकर बाबूजी के हवाले कर दे गंगा। हाँ बाबा, मैं अपन छाती ला पत्थर रख के एला मैं पहुंचा दिहूं बाबा। वाह विधाता, हम तो मनखे अन ना, हमर बस काम हे तोला पुकारना, तोर आराधना करना, तोला मानना। हम एक पतंग अन भगवान तोर बर, ते तो हमर डोरी बन के हस, डोरी हमर तोर हाथ म हवे। मोर गंगा ला देख, आज कतेक बेबस होके खड़े हे। जे लइका पाए खातिर दर दर भटकत रहिस, यहाँ तक कि अपन आप ला नष्ट करे बर तुले रहिस मोर गंगा ह। तेन गंगा ले ओकर बालक ला अइसने दूर रखत हस भगवान। वो गंगा तोर काय बिगाड़े रहिस? आज एक माँ ले एक लइका ल ते दुरिहा में रखत हस। वाह परमात्मा, ये संसार के नारी मन ला ही काबर अग्नि परीक्षा दे ला पड़थे प्रभु? इहीच मन तोर गुनहगार हे। इहीच मन तोर काय पाप करे रहिन, काय गुनाह करे रहिन कि ये समाज के हर नारी पर अग्नि परीक्षा देथे। ये संसार के पुरुष मन ला का होगे भगवान? वो काबर अग्नि परीक्षा नहीं देवय? आज मोर भारत के हर नारी अतेक कमजोर हे, जो पल पल हर घड़ी में ओहर अग्नि परीक्षा दिही। नहीं परमात्मा, जो होवत हे बहुत गलत होवत हे, बहुत पाप होवत हे। ये समाज के मनखे मन ये नारी समाज ला अपवित्र कहिथे, अपवित्र। जबकि नहीं, मोर साक्षात मोर गंगा गवाह हे संसार मा। जिंदगी मा कभू गंगा अपवित्र नहीं होवय। ये समाज के मनखे मन ओला अपवित्र करके रख देथे। हे माँ, अतेक दिन ले ते मोर घर म रहे, तनिक भी तोर सेवा म मैं कमी करे होहूँ माँ, ते मोला क्षमा करबे। बाबा। हाँ, मैं वो बाप हरंव जो अपन के बेटी ला एक घर ले दूरिहा रखत हंव, एक महतारी ले एक लइका ला दूरिहा म रखत हंव। ए गंगा। हाँ बाबा। ए बेटा, तोर से मोर एक अर्जी हवय वो। अगर मोर भगवान अगर भूल से भी ये धरती म फिर से ये मनखे तन ला दिही, तो मैं भगवान से बारंबार बिनती करहूँ, प्रार्थना करहूँ मैं ओकर से कि जब भी ये धरती म मोला पैदा करही, हे माँ, मैं तोर कोख से जन्म लेना चाहत हंव। मैं तोर हाथ के दुलार पाना चाहत हंव, तोर ममता के दुलार पाना चाहत हंव, तोर हाथ म सुग्घर खाना खाना चाहत हंव, तोर कोरा म अपन के सर ल रखना चाहत हंव, तोर गोदी म खेलना चाहत हंव माँ। काबर ममता के तैं मूरत अस, तैं तो साक्षात देवी अस, साक्षात देवी। गंगा। हाँ बाबा। बेटा, तोर दुनिया भी अब्बड़ लंबा रास्ता हरे, तोर सफर अब्बड़ दूरिहा हवे। तैं जा बेटा, कभू भी भूले भटके, तोला ये याद आही कि कोई बाबा रहिस जो मोला अपन घर म पनहा दे रहिस। तनिक भी दया लागही बेटा, ये बाबा ला देखे पाए खातिर आ जाबे। अरे गंगा, मोर नैना तरसत रही बेटा तोर बर, आत्मा हर रोवत रही। लेकिन एक बात हे गंगा, जब तैं ये बालक ला ओकर बाबूजी के हवाले करबे, ओतेक बेरा तैं अपन आप ला कठोर कर लेबे। तोर करेजा मा, तोर हिरदय मा पत्थर ला लदक लेबे बेटा। अउ जतेक बेर तैं सोबे, तैं ये कसम खा ले, तोर एक बूंद तोर आंख ले आंसू नहीं निकलना चाहिए। बाबा। हाँ बेटा। अगर एक कतरा आंसू भी जमीन में गिर गे, तो मान के चल तैं स्वार्थी बन गे हस, स्वार्थी बन जाबे बेटा। ठीक है, अब मैं तोला का दे सकूं? आशीर्वाद के सिवाय मोर जगह कुछ नहीं है गंगा। सदा खुश रहिबे, सदा खुश रहिबे। बाबा। हे भगवान, तोला ये दिन भी देखना बाकी रहिस। आज मोर बेटा ला तैं मोर से अलग कर देबे। नहीं, बाबा सही बोलत हे। अगर एला मोर जगह रखे हंव, तो एकर जिंदगी बेकार हो जाही। तेकर ले चल बेटा, मैं तोला तोर बाबू के यहाँ पहुँचा दिहूँ। लेकिन अतका दूरिहा के रास्ता, हमर पास एको पैसा नहीं हे। चल बेटा, ए दाई ददा ला मांगत खात जाबो। चाहे लाख करो तुम पूजा, तीरथ करो हजार, दीन दुखी को ठुकराया तो सब कुछ है बेकार। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। गरीबों की सुनो, तुम एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। गरीबों की सुनो। लगे तो ये बच्चे आंसू पीकर रह जाते हैं। हाय गरीबों की मजबूरी, क्या क्या ये सह जाते हैं। भूख लगे तो ये बच्चे आंसू पीकर रह जाते हैं। ये गरीबों की मजबूरी, क्या क्या ये सह जाते हैं। ये बचपन के दिन है, घड़ी खेलने, पर ये नहीं ऐसे दुख झेलने की। तरस खावो इनसे, ए औलाद वालों, उठा लो इन्हें भी, गले से लगा लो। मुरझाए ये फूल कहीं ये आंधी और बरसात में। गरीबों की सुनो, वो तुम्हारा सुनेगा, गरीबों की सुनो। सुनेगा गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, गरीबों की सुनो। बदकिस्मत के मारे बुढ़ा कदम कदम पर गिरता है, फिर भी इन बच्चों के खातिर हाथ पसारे फिरता है। बदकिस्मत के मारे बुढ़ा कदम कदम पे गिरता है, फिर भी इन बच्चों के खातिर हाथ पसारे फिरता है। कहीं इतना ये साथ ना छूट जाए, गरीबों का ये आस ना टूट जाए। कहाँ जाएंगे मुकद्दर के मारे, टिमटिमाते दिए ऐसे सितारे। इन बेघर बेचारों की किस्मत तुम्हारे साथ में। गरीबों की सुनो, वो तुम्हारा सुनेगा। गरीबों की सुनो, तुम एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। गरीबों की सुनो। चल बेटा, अउ थोड़े से दूर हे, ओकर बाद हम पहुंच जाबो। विजय, आज मंगल हे का बेटा? मंगलवार हे गा? आज के ना धरिस हे मोर नाती ह गा, कइसे नहीं, रस्ता नहीं दिखत हे कहत हंव। अउ डोकरी घर में हे कि नहीं हे? घर सुन्ना लागत हे। ए डोकरी दाई, डोकरी दाई। कोन रे? ए, ये तो अंदर के भीतर में हे रे। ये दाई, आगे तइसे लागत हे दाई। ऊपर में चढ़े का वो? ये दाई। डोकरी बिझा धान ले हेरत हे। इंदल! उतर! ये दे, ये दे। हाँ। ले पानी। हे, कहाँ रे वो? गोड़ धो के आ, गोड़ धो के आ। घरे डहरे हंव बेटा। गोड़ ला कहाँ रखे हस? पाँव परत हंव। कस रे, ए! हाय। आदमी ह पाँव ल पर के माथा म लेथे हाथ ला। हाँ। त कइसे अइसे छुअत हस, सब अइसे झरा देत हस। नहीं, तोर गोड़ के धुर्रा चंदन हे माथा में लटका, हाँ। ओला छुअत हंव त इहाँ लटकत हे, इहाँ के इहाँ लटकाबे। हाँ, जा, जा गोड़ धो के आ, गोड़ नहीं लागे, मैं काल धो डारे हंव। धो डारे हस? त इंदल? हाय। कइसे रे? हाँ, बने बने। हाँ, बने बने। त बने बने फिरे। हैं? बने बने फिरे का कहा? हाँ, बने फिरे हूँ। ज्यादा कड़ा नहीं, ज्यादा ढीला, बतर में फिरे हूँ। बने फिरे हूँ। तोला बाहिर फिरे बर कहात हंव। अउ कैसे? बने लहुटे का कहात हंव? हाँ, बने लहुटे, मैं तो उबड़ी पर दूँ कहात हंव, सीधा लहुट गे। अनेक मत गोठिया, मजाक मत कर रे। हाँ, का तोर काकी कका मन कहाँ हे कहात हंव? काकी कका मन? हाँ? हाँ। कहाँ हे कहात हंव का? ए तो धरे हंव। ले, आदमी ल कोई पाकिट में रखथे? इमे रतिस त नहीं देखते। त कहाँ हे? ओमन 4 बजे आही बस में। 4 बजे? हाँ। बस में आही? हाँ, अब मोला अगुवा के भेजे हे। का बा? 5000 रुपया दे। 5000? हाँ। पैसा? हाँ, पैसा दे 5000, 3000 के बइला आने हंव। बइला? हाँ, सगा मन ला खवाए बर। मार दा, ऐसे करके हपट मत देखबे। का बर? बइला ल खवाबे? कुकरी वो, ये बोदबोदो कुकरी, वो हाँ। बड़े बड़े गोड़ के, ओ, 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 ओ करत रथे। बॉयलर? हाँ, वाह, हाँ, कुकरी, तो वइसने कही ना रे। हाँ, वइसे तो बताइस अपन। मैं तो जानत हंव बेटा, हाँ। मोर बेटा बहू मन आही, हाँ। तो गांव भर ला भंडारा दे लागही कहिके मैं जानत हंव। सबके व्यवस्था पानी कर डारे हंव। व्यवस्था बना जा रहे हैं। पूरा सबके खाना जम गए सब चीज। हाँ, सब चीज व्यवस्था हो गई। अब मोर घर गे रहे। तोर घर गे रहे हंव। अउ मैं कहे रहे हंव, तेला करे हस। कैसे? छेरी ला ढील देबे, कुकरी ला खा देबे, कहे रहे हंव। ये दे, देख ले, कैसे कुकरी ला खा देबे कहे रहे रे? हैं? नहीं रे। हाँ, हाँ, वो छेरी ला ढील देबे तो चरे बर जाही। हाँ। अउ घर में कुकरी ला खाए बर दे देबे, छेरी ला ढील देबे, कुकरी ला खा देबे, कहे रहे। गे हंव, चूल्हा में राख रहिस तेला फेंके हंव, लीप बहार दे हंव, हाँ। अउ छेरी ला ढीले हंव, कुकरी ला घलो ढील पारे हंव बेटा। पारे? हाँ। के ठन? इधर पारत हस? कुकरी ल ढील पारे हंव त बनबिलवा थोरे खा दिही रे। अउ खा दिही नहीं। आई? खा दिही। नहीं खा। त मैं जात हंव। आज भर नहीं खाए रे। ओमन 4 बजे बस में आही, तोर बेटा बहू मन, हाँ। अउ मैं मोर घर में जात हंव। घर जात हस? हाँ। ए दाई। ओए, मैं तोर दाई हंव। नहीं, तोला नहीं कहत हंव रे। सुन ना बेटा, हाँ। अतका बड़ मोर काम ला करे हस रे। तोर काम ला करे हंव? हाँ। त ते किसे खड़े हस? कैसे? जीते जियत कर देंव। मोर दसनाहन करे बर कहत हंव। ते तो कथस मोर काम ला। नहीं रे, मोर जो मुड़ म बोझा रिहिस तेला उतारे हस। कति गिरा? कति गिरा उतारे? जो कार्यक्रम मोला करना रिहिस तेला तेहा करे हस। अच्छा, तोर बोझा ला मैं, तोर काम ला मैं करे हंव। हाँ, त तोर काकी कका मन के आत ले रहे रे बेटा। ओमन के आत ले रहना पड़ही। हाँ, तहन चल देबे। ऐसे का? हाँ। त डोकरी दाई, एक बात कर दे। कैसे? आखिर तो रुकहूं मैं, हाँ। हाँ। त मोर जुहा ला देख दे। ए दाई, जुहा हो गे रे। हाँ, हे बा, हो गे हे। अरे, ए दे, देख, कैसे चप चप कर तेल फूल ला तो कहूँ डारस नहीं। हाँ, हाँ, तेल फूल ला कहाँ डारहूँ मैं ह? चल, चल, मोर हाथी, हाँ, देख दे, चल। का हो? मोर हाथी यार। हाथी? हाँ। अच्छा, तो देख तो मोर सूंड़ हे का? हट। अब बिन सूंड़ के ला हाथी कबे? चल, बैठ। ले बैठ, बैठ डोकरी दाई, बैठ। बैठ। ले बैठा रे, रा रे। अब मत से बैठ ना। रा ना तो सियाना आदमी बैठा से बैठ। फसकरा के बैठ ना। का बा? अब गोड़ ला लमा। कैसे? ए मैं सुतिहूं तहां देखबे। ये तो अतका बैठा कर नहीं सुता मैं। या सुतिहूं त मन के देखबे वो। देती आगू में आ तहन देखा। वाह, देती आगू में आ। अउ धीरे खींचबे। धीरे खींचबे, ज्यादा नहीं खींचबे। अबरे छोटे बेटा। हम मां से चिथाथे, मोला खिक लागथे। अबरे। अब देख, वो 4 बजे आही ओमन ह। ईमान से सही बात दे, तो खेड़ी चौर सही दिखत रे। खेड़ी चौर? ता लीक मन ह कैसे दिखत लोग, हाँ? हाँ, कभू कोरस न गाथस ते, हाँ? हाँ, तब लेके जाना, तुम्हारा अन्ना में डाल देबे। हम डाल देबे करत है। ये दादा।